जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सीजी कॉमेडी कुक के सब झन ला नमस्कार। तो संगवारी हो, आज हमन बनाबो फल सब्जी में जेला राजा कहिथे, सब्जियों का राजा आलू। आलू सब्जी बनाए बर सिखाबो तुमन ला। तो सबसे पहले आलू ला का करना है, जितना मात्रा में बनाना है ओला तीर में रख लेना है और रखे के बाद बारीक बारीक जइसने काट लेना है। काटे के बाद ओला तीन से चार पानी धोना जरूरी है, साफ सफाई के मामला में पीछे नहीं रहना है। ओकर बाद का करना है, प्याज भी लेना है, प्याज फोरन बर। तो हमन निमगा आलू च बनाए बर सिखाबो, ठीक है। तो प्याज ला भी बारीक बारीक काट लेना है। काटे के बाद जो है अपन कटोरी में डाल लेना है, कटोरी या प्लेट में जो भी। ओकर बाद कढ़ाई में जो है गैस में कढ़ाई चढ़ाना है और गरम आए के थोड़ा से थोड़कुन वेट करना है। करे के बाद जो का करहू, तेल ला डालहू कामा, कढ़ाई में। कढ़ाई में तेल डाले के बाद जो है तुमन ला थोड़ा सा वेट करना है, काबर कि जो है तेल हा अच्छा से आ जाना चाहिए, तभे डालबो फोरन ला। काबर कि तेल नहीं आ रही है, फोरन डाल देबो तो फिर सब्जी मिठाही नहीं, तो मिठाए बर भी थोड़ा कुछ कुछ बात मन ला ध्यान में रखे लागी। तो जैसे ही तेल आइस, हमन डालेन हमर प्याज ला। प्याज डाले के बाद जो है प्याज ला भी थोड़ा से जो है ललियावत ले भूंजना है, काबर कि प्याज के भी स्वाद लेना है अच्छा से। तो प्याज ला ललियावत ले भूंजना है। ओकर बाद जो का करना है, आलू ला डाल देना है। तो यहाँ पास जो है हमन थोड़ा से कम ललियाल देहन प्याज ला, काबर कि आलू प्याज दोनों बराबर मात्रा में पकने वाला है। अगर प्याज जल्दी से पक जाही तो फिर आलू ला फोरन जल जाही आलू के वेट करत ले। तो यहाँ पास दोनों ला कंबाइन मात्रा में डाल के वेट करत हन। अब वो भुंजातेच हे। अब टमाटर के बारी आगे, टमाटर हमन तीन ठन डालबो। तो टमाटर ला भी अच्छा से धो के बारीक बारीक मात्रा में काट लेना है, जैसे कि अभी हमन आप मन ला दिखात हन, बस वैसनेच काटना है। चाकू छुरी जो भी लाओ, लेकिन काटो बारीक, ठीक है। ओकर बाद का करना है, हमर सब्जी एती भुंजातेच हे और ऐसे काम ला हमन ह करत हन, है ना। तो टाइम टाइम में खोवत भी रहना है, पता चलत हेवय तुमन टमाटर ला काटेच बर धर ले हो और बाकी जो सब्जी जल गे, तो वैसे नहीं करना है। बराबर दोनों कोती ला थोड़ा सा ध्यान देना है, या तो सब चीज़ ला तैयारी करके सब्जी बनाए बर बैठना है। तो का करबो, अब हमर आलू जो है ललियावत हेवय, पकत हेवय, काबर कि ढक ढक के पकात हन और भूंजत हन अच्छा से। तो थोड़ा सा वेट भी करना है आलू के पकत ले, काबर कि आलू ला अच्छा से तरीका से बनाना है और मिठाए वाला बनाना है ना, ऐसे निंगहा वाला नहीं बनाना है, शादी बर बिहाव म बनथे वैसने वाला। तो अब का करना है, टमाटर बारीक डाले के पारी आ चुके है, तो टमाटर ला भी डाल देना है और डाले के बाद जो है सब तरफ बराबर मात्रा में खो देना है। खोए के बाद कुछ टाइम तक जो है अच्छा से सब तरफ फैलाना है। फैलाए के बाद का करना है, ओला मैं तुमन ला ए मेर बताहूँ। तो सबसे पहली मोला जल्दी से तुमन बताओ कि कौन कौन आलू के सब्जी खा चुके हैं, ओमन जल्दी से लाइक कर दो वीडियो ला, है ना। और काकर काकर आलू फेवरेट सब्जी हरे, ओला भी बता दो कमेंट करके। तो फिर अब देखथन कि हमर आलू जो है और टमाटर और प्याज तीनों जो है अच्छा से पकत हेवय और अच्छा मात्रा में। तो सबसे पहले हमन यहाँ पास धनिया पाउडर डाले हन, हल्का से, मतलब जितना डालना चाहिए ततना। ओकर बाद जो मिर्ची भी 1 चम्मच डाल देन। फिर आथे हल्दी के, हल्दी भी 1 चम्मच हमन डाल चुके हैं। ओकर बाद का डालना है, नमक ला डाल देना है। नमक जो है जल्दी से सब झन ला पकाए बर मदद करी। तो नमक डालबो, नमक डाले के बाद जो है सब तरफ बराबर मात्रा में खो देबो, ठीक है। तो फिर बराबर मात्रा में जैसे ही खोबो अच्छा से खो देना है। खोए के बाद जो है, ओकर बाद जो है मसाला ला अच्छा से भूनना है, काबर कि हल्का हल्का पानी डाल डाल के मसाला ला अच्छा से भूंजाना चाहिए, तभी हमर आलू के साग हा जबरदस्त मिठाही अउ दू कौरा हमर खाना एक्स्ट्रा खवाही। तो सब्जी ला तो वैसे हमन हा साथ में मतलब भूंजतेच हन और हल्का हल्का पानी डाल डाल के काम करतेच हन, है ना। तो यहाँ पर देख सकते हो कि हल्का सा पानी डाले हन और फिर से एला अच्छा से चम्मच चलाते हैं। चम्मच भी चलाना है, कोई तनी भुलाना नहीं है, नहीं तो फिर आलू की सब्जी जल जही और मिठाही। तो हमर सब्जी हो गए है तैयार और बस थोड़ा सा चपचपा वाला बना हन। तो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी झन हिचकिचाया करो, शर्माया करो। और आगामी भी आगे जो तुम्हर सगा सोदर काकरो रिलेटिव घर मोबाइल होही ना, तो फिर वीडियो ला भेजे बर बिल्कुल भी हिचकिचाया मत करे करो। जय जोहार।